बाल सही कर लूं। बाल सही करके बोलेंगी, वैसे नहीं बोलने वाली। कपड़े जाएंगे। 99 के छह। बिल्कुल 99 रुपया के छह। 99 के छह। शाबाश, अच्छे बच्चे कैसे? निधि जैसे। निधि जैसे। ये देख, खींच दिया ना? खींच दिया। अब हम काम करेंगे। हाँ, आज हम कैसे करेंगे? ये अपने नरेंद्र पवार साहब आ चुके हैं। ये भी काटने जरूरी थे क्या? आंदे नट खोल दिए, आंदे नट खोल दिए, न्यू लाइन बनाओ कि मैं भी आप नट खोल दिए इसके हैं। हाँ, ये पहले भी नहीं होना था। अरे नट खोल कर सही साफ हो जाएंगे। मेहनत तो हमने कर दी। अच्छा। तो कोई नहीं दी। बढ़िया मौका ही कुटवा दूं। और रुक जाइए। और नहीं, सरका ले फिर। प्लास ल्या के दे रहे निशांत तेरा पापा ने, ये नट खोल दिए सारे। अरे रहने दे, नटां ने तो क्यों दुखी हो? सफाई होगी नहीं तो। अरे उधर के दे, गोट ल्याऊं के? पूरे तो वही टाट में कर दे। ये है पवार फैमिली कलेक्शन। पवार फैमिली अपना सोशल वर्क करते हुए। सोशल। सोशल नहीं, शोरूम का। शोरूम का वर्क करते हुए। ई भाई, ये निशान। नाम बताओ एक बार पढ़ के, पवार साहब। अपना प्लास पूरे रोक कर देंगे, है ना? देवे रहा। पवार family collection. बाजार। ऑनलाइन सूट बाजार। अच्छा। Address near government village. Near government school. आज जल्दी जल्दी स्टॉक आने वाला भाई, अपने अपने ऑर्डर प्लेस कर दियो, अपडेट राखियो, सब्सक्राइब कर लियो। मैं नंबर डालूंगी। और नंबर भी है वो ऊपर। ई पे तो कॉल मत करियो प्लीज। वेरी गुड। ए, वेरी गुड। इसको वेरी गुड नहीं है, वेरी बैड बच्चा। ओए, न्यू ना, न्यू नी, न्यू ज्यादा एक एक है ना, न्यू। ए बांदर रे। नमस्कार भाई साहब, कैसे? नमस्कार। नमस्कार। आ गया मैं, रुक जा रे नरेंद्र राम। राम राम आंटी जी। राम राम बेटा। क्या कर रहे हो? पानी दूं, गेस्ट आ रहे। बिल्कुल डालो। थोड़ा गर्म कर दो, ठंड होगी ना। गर्म दे दो। अरे मिल गई भाभी, अरमान मिल गई बेबे। क्यों जी? बढ़िया। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो भैया, अपना इंटरव्यू है फिलहाल वॉइस ऑफ हरियाणा चैनल के ऊपर, तो सर कब अपलोड करोगे? यहाँ पर वॉइस रिकॉर्डिंग में कुछ दिक्कत हो गई थी, तो अभी मैं बता देता हूँ सर क्या बोल रहे हैं। तो अभी हमने इंटरव्यू दिया है और बहुत अच्छा लगा है इंटरव्यू दे के। और सर का चैनल है वॉइस ऑफ हरियाणा, आप जल्दी जाके विज़िट करो, चैनल ने सब्सक्राइब करो, क्योंकि चैनल पर हमारा इंटरव्यू आने वाला है या अभी तक तो आ चुका होगा जब तक आप लोग देखोगे। जाओ जल्दी जाके इंटरव्यू देखो। ये पपीता लाए हैं। पपीता लेके आए हो? निधि के लिए, निधि बच्चे के लिए पपीता लाए। ये आलू लाए हैं, खीरा लाए हैं, और ये गाड़ी में देखो क्या क्या लेके आए हैं हम। और क्या लेके आए हो? कुल्फी लेके आने लग रहे हैं। क्या लेके आए हो? इस पे है गैस चूल्हा। गैस चूल्हा? हाँ। अच्छा, ऐसे कैसे शॉपिंग चल रही है आप सबकी? ऑटोमेटिक। मुझे लगता है पैसा पेड़ पे उगता है। नहीं, बहुत मेहनत से कमाया जाता है। ये देखो भाई, कैमरे में बच्चे खेलने लग रहे हैं बाहर। भाई, भाई। एक छोटा सा पिलो लेके आए हैं। ये देखो, और ये नीचे देखो, यो लेके आए हैं एक गैस चूल्हा जो कि थ्री बर्नर है। भाई, बहुत सारे, बहुत सारे, बहुत सारे कमेंट आया करते हैं, बच्चा। बाल सही कर लूं। बाल सही करके बोलेंगी, वैसे नहीं बोलने वाली। मैं कपड़े चेंज करके आई, वही वो सा सूट पहन रही थी आने जाने का। और तो मैं थोड़े कपड़े धोने थे, आज मैं उसका छींटे लागेंगे, दाग पड़ जाएंगे तो ये इसके साथ मैच हो गया आपका सूट, ये लीजिए। हाँ, जो मैं पहला सूट डाल रही थी, वो इसी कलर का था, और ये पिलो उस पे मैच होता है, ये भी इस पे भी मैच हुए है। तो बताऊं, जब भी हम गैस चूल्हे पे कुछ बनाते, वीडियो डाला है ना, डाला करते, तो सब कमेंट करया करते, "अपना गैस चूल्हा चेंज कर लो, रसोई तो आपकी ऐसी है, गैस चूल्हा पुराने ज़माने का है।" तो आज हम गैस चूल्हा लेके आ गए हैं, और वो उधर है नीचे। Three burner cooktop. नीचे पापा ने पोचे तो पे डाला हुआ है। पोचे यार, दिखाइए और के के है? इसमें के है? इसमें है वो रखने के लिए, ड्राई फ्रूट्स रखने के लिए, वो देखा था ना अपन ने। छालने तो सही लिया मैं। ना ले आवा, तेरी मम्मी का मारा डरता मैं, इतनी सब्जी ले आवा, बासी हो जा हमारी, सारी बासी हो जा। घणी सब्जी धरी है, देख कैसे ढाल की सब्जी धरी। फिर मैं तो आलू, आलू ले आऊं, आलू। हाँ, आलू ना रख दो, ठीक है, आपने मूंगफली लानी है, मूंगफली। ना मूंगफली पाई आज, नहीं दिया ना। मूंगफली इसमें डाल। गज्जक पाया हमारा। दराज में रखनी है। हमने छिपा के नहीं रखते, हम छिपा के कुछ नहीं रखते। बाकी धरे थे पोचे तो। वो साले की पेटी दिमाग ना आई तू। कितने पोचे लिए आए? सारे गांव में तो पोचे मारना था। लुका मैं कितने पोचे लिए आए, सारे गांव में पोचे मारने थे के? देख ले कितने ना ले आओ ना निधि। अरे नए धरे हैं, जो पहले के पोचे हैं ना, कति नए हैं। एक, और देखो दो, और तीन, अरे ये तो छोटे छोटे और लागे चार, हैं। और पाँच, और छह। फ्री में बंडे थे के? भाई साहब कति ने, एक तो मैं बोले बना रहा हूँ। अरे कर रखिए, कर लो, और चाहे ना कर लो, सुननी फिर भी है। वो कई चुटकुले नहीं लोग लगाए के, वो सच्चे हैं। ये समझ जियो मेरी बात, सारे समझदार हो। मैंने ना कहती क्यों ले आई, फिर इतने सारे क्यों ले आई? कत्ती खुल के बता दिया आज मैंने सारी। इतने सारे नहीं, दो या तीन काम जब मर गए। तुम पहले पोचे नए थे ना, जब मर गए। पुराने होते तो मैं दिक्कत ना मानती। ले आए तो क्या हो गया? 99 रुपया के आए मैं छह। कोई बात ना, कोई ना, आ जाएंगे काम। 99 के छह। बिल्कुल 99 रुपया के छह। 99 के छह पोचे। और नहीं दिखा दिया, ट्रक तरवाऊंगे 99 वाले प्रोडक्ट का आने वाले समय में। बेचे जाइए पोचे। चल, गैस चूल्हा। नुका बेचे जाइए पोचे बड़ा, वाह। और एक बहुत बढ़िया चीज लाऊंगी जी, जो सारे कमेंट होया करते ना, इसमें बदलो, उसमें बदलो। तम तो देख नहीं गए भाई, मन्ने तो लेना पड़ा यो। अब देख लो के लेना पड़ा, के कमेंट करो, नहीं दिखाओगे खोल के। अब ये ना। मैंने बैक कैमरा नहीं करा, इतनी आना तो खुल लिया है, देख लो। रेडी है यो। सही है मम्मी, दूध खिंडाया तो आराम तो पोचा मच जाएगा। ये छोम नहीं आई। ये देख ठंडे किसे हैं। और दोनों बाहर काट के देखो। ये ताले में फिर बन गया। पहले तू कति काट के मेरे हाथ में पकड़ा दे। बीच में तो तोड़ के आधा मम्मी के हाथ में, आधा है इस साइड। स्लेब पर सामान भर दिया, ये और ले आया होगा। अरे रुक जा, करछा ना धरे, उन अपनी मूंगफलियां ना खा ले। ये आ गया हमारा बर्नर, थ्री टॉप बर्नर। इसके ये भी देखेंगे किसी है। गैस चूल्हे का तो मुहूर्त कर दिया है और इन छालना का भी कर दिया है। पोचे रह रहे हैं, छालना ने पहले पानी में काढूंगी। एक तो स्लेब साफ करण का बना दिया और उसे बनाऊंगी भाई रोटी दाबण के। आपके बहुत सारे कमेंट आ रहे थे भाई, जो आपने पीवीसी का काम करवाया वो कितने में पड़ा है। निधि के पापा, एक बार वो बताओ आप, जो पीवीसी का काम एक बार दिखा दो, जो आपका कंप्लीट होया है, वो चलेंगे। और फिर उसका प्राइस बताइए कितने बना। आ जाओ एक बार शोरूम के में जावां भाई, अपनी कम लाइट बल रही है, थोड़ा अंधेरा सा दिखेगा, क्योंकि बड़ी लाइट जो जले है ना, जब देखो, जब चांदना होगा। बाहर तो चसा है, ये देखो, ये बाहर तो लाइट्स हैं, बाकी हम जूते काढ के बड़े हैं अपने शोरूम में। बिल्कुल, रात के बजने वाले हैं 9, खाना वाना हमने खा लिया है और सारा ने मेरी तरफ से भी राम राम है। इन्हें के करया मन्ने नहीं बेरा, बाकी निधि मानो कर है। यो अपना गेट है, कितना टाइम मेन गेट हो गया भाई, गेट लग गए। उस दिन आपने पिछले व्लॉग में देखा भाई, यो उखड़ के बंध रहा था और अब यो तैयार हो गया है बिल्कुल, खोलन बंधन में सही हो गया। देखो अब इसकी लाइटें चसाऊंगी, यो कैमरा चस रहा है जो दिखण लग रहा है। आप चसाओ सारी लाइटें। आप देखिए इसका लाइट, कितनी प्यारी लाइट लग गई इसमें। सारी लाइट चसाएंगी, दिन याड़े लिकड़ जाएगा। ओह, देखो चमक गया सब कुछ एकदम। अरे भाई, ये भी इसकी लाइट चसाएंगी, देखो, ये भी इसकी लाइट चसाएंगी। हाँ, या टेप लकड़ की है। ये भी इसकी लाइट चस गई है भाई, इतनी अच्छी तरह तै डेकोरेट कर रखा है पूरा। लाइट देख सको हो आपने तो सारा, मैं बैक कैमरे दिखाऊंगी। आपने पूरा शोरूम देखा है भाई तैयार होता, किस तरह तै तैयार होया है। यो भीत थी, यो के था, जो रेगुलर के पिछले व्लॉग नहीं देख रहा था, जाकर जरूर देखियो किस तरह तै हमने डेकोरेट करया है। और पहला किसा था, यो इब किसा हो गया। और ये नीचे देखो मैट, मैंने वो एक नंबर का जी लाग गया है। और हम चप्पल जूती काढ़ के बड़े हैं इसमें। यो गेट रह गया, एक गेट यो पीछे वाला है, इसका पर्दा लाग जाएगा भाई आड़ा सारे पर, इसका वो नहीं है कुछ। तो भाई दिखा दिया हमने, आप तो सारा शोरूम तैयार हो गया है, बस पर्दे लागने रह गए और याड़ा अपने रैक लागेंगे, वे रह गए। और बताओ आप, कितना प्राइस में कितना के पड़ा है? भाई, इब पूरा कंप्लीट काम नहीं होया है, अभी भी बहुत काम होना बाकी है। और जल्दी ही हम जो निधि की माँ का, जल्दी ही मेरी बहुत कोशिश है कि मैं जल्दी काम पे काम करवाने लग रहा हूँ कि बहुत जल्दी इसकी ओपनिंग करें। कोशिश म्हारी यह है कि हम इसी हफ्ते के अंदर इसकी ओपनिंग करें और इसका जो खर्चा आया वो मैं बता दूँ भाई। जो ये पीवीसी आप देख रहे हो, ये पीवीसी, इस पीवीसी का खर्चा है, ये 24 बाई 14 का है, मतलब 24 बाई 14। इसकी छत और यो नीचे वाली दीवारें सभी, और ये अपने वो बोल रहे थे, कोब बोल रहे थे, कोब लाइट, कोब लाइट ये हुआ जो इनके अंदर ये लाग रही है ना, डिजाइन करे हुए हैं, ये जो चमकन लाग रही, हाँ। तो इसका खर्चा लगभग अब तक पीवीसी का और छत का, लाइटां छोड़ के, 1 लाख रुपये लाइट छोड़ के, सिर्फ दीवार का और छत का और ये बॉक्स बन रहे दो। ये एक यो रहा बॉक्स, और मैं दिखा दूं, एक बॉक्स यो रहा। ये दो बॉक्स हैं। तो मार्केट रेट के जो हैं वो मैं अपना सारे के खुल के बताऊंगा, एक बार इसमें कंप्लीट हो लेने दो। जो मार्केट रेट, आप बहुत सारे कमेंट बताओ नहीं कि मम्मी एक भाई रेट बताओ, रेट बताओ, तो मैं इसके मतलब एक्यूरेट रेट भी बताऊंगा, हर चीज़ बताऊंगा भैया कितने रुपया में या मार्केट में आपने अवेलेबल होगी और आपने मेरे कितने रुपया में लाई है, तो उसमें मैं बिल्कुल एक्यूरेट बताऊंगा। बाकी मैंने बता दिया लगभग इसमें 1 लाख रुपये मेरे लगे हैं, 96,000 से ऊपर ऊपर। और इसमें लाइट का खर्चा नहीं है, मैट का खर्चा नहीं है, गेट का खर्चा नहीं है, मतलब टोटल खर्चा इसका कितना होगा निधि की माँ और निधि ने भी अंदाज़ा नहीं लाया होगा, क्योंकि अभी मैं काउंसलिंग करने लग रहा हूँ। और अभी जो पीछे शेड लगवाने हैं, आगे भी शेड लगवाने हैं, और यहाँ पर रैक लगेंगे अभी। और यहाँ पर मैं बता दूँ, ये निधि और निधि की मम्मी का ऑफिस स्टाइल होगा, स्टूडियो स्टाइल होगा। यहाँ पर वो बनवाया है हमने टेबल, जो मतलब अपना एल टाइप बनवाया है। टेबल मान लो, उसमें काउंटर मान लो, और यहाँ पे वो चेयर डलेगी, तो यहाँ के लिए भी है, और यहाँ पर रैक डलेंगे, और कंप्लीट सारा जो सीन होगा इसका, वो अगला व्लॉग में जरूर देखने में मिलेगा। और इसका खर्चा जो आपके कमेंट आ रहे हैं, तो लगभग ये सीट मार्केट में अलग अलग रेटों में है, जो ये सीट हों और जो कैमरे हैं, हर आल टू आल खर्चा मैं आपने लास्ट व्लॉग में हर चीज़ का रेट बताऊंगा। और हर चीज़ मतलब लाइट कितने रुपया में लगी है, एक लाइट का भी अलग से बताऊंगा प्राइस। जो ये बड़ी वाली लाइट मेरे ऊपर देख रहे हो आप, ये हमने इसमें नौ लाइटें लगवाई हैं, नौ, पूरी नौ की नौ लाइट आप देख सको। मतलब इसमें मैंने कहा था निधि की मम्मी ते एक रील में कि आप यूँ नहीं बता दो कि जब मैं ये शोरूम आपका तैयार कर दूंगा कि आप यूएसए में बैठे हो या हरियाणा के एक गांव में बैठे हो। तो इस शोरूम को मैंने कोशिश करी है ऐसा लुक देने की, और इसकी सजावट का सारा काम निधि का है। इसकी जो सजावट होगी, इसकी जो डेकोरेशन अपनी तरफ से करेगी, छोटी छोटी क्लिपिंग लगाओगी इनमें, मैं दिखा दूंगा आपने। इनमें तो छोटी छोटी तस्वीर लगेंगी जो कलेक्शन के उसमें में लगाओगी, किस टाइप की निधि लगाओगी इनमें सभी में, तो वो चीज़ें निधि लगाओगी। दीवारों पे क्या क्या लगाओगी। बाकी एक बाबा श्याम की तस्वीर मैंने सबसे पहले लगा दी है, बाबा श्याम की तरफ से ही ये काम हो रहा है सारा। और बाबा श्याम हमारे ऊपर कृपा बनाए रखेंगे और आप अपना प्यार पवार फैमिली पर न्यू बनाए रखिए। पवार फैमिली बहुत ज़्यादा आगे थी और वो चीज़ें अभी बताऊंगे तो, क्योंकि अभी माल आएगा ना, ओपनिंग हो जाएगी अभी इसी हफ्ते में। अभी माल हमारा आने वाला है, क्योंकि हमने ऑर्डर कर रखा है और स्पेशल ऑर्डर पे माल निधि की मम्मी और निधि सिलेक्शन करके लेकर आऊँगी। बहुत बढ़िया, आपके उम्मीदें से भी खरे उतरेंगे। बाकी मेरी जबान ते जब जेंट्स का प्रोग्राम इसमें भी चालू करेंगे, जैसे जैसे आपका प्यार मिलता जाओगा तो उस तरीके से सारा काम आगे बढ़ाते जाओगे। अभी फ़िलहाल स्टार्ट करे हैं अपनी बहनों के जो सूट हों, अपनी माताओं के जो सूट हों, मतलब लेडीज सूट जितने भी हैं, उसका काम यहाँ से स्टार्ट होगा और पूरे रोहतक शहर से भी बहुत, मतलब रोहतक शहर इतना बड़ा बताया भाई, सूट के मामला में, कपड़ा के मामला में। कोशिश करेंगे उससे भी मतलब बहुत अच्छा देने की, बहुत अच्छा माल और कम रेट में देने की। रेट भी मतलब जायज से जायज, पूरी रेट होगा और क्वालिटी का माल होगा, बढ़िया। घूम आना या पहले सूट लेने से पहले घूम आना और फिर यहाँ पवार फैमिली के पास ऑर्डर करना और फिर उस चीज़ को आप डाल के दिखाना। सबसे पहले निधि की मम्मी डाल के दिखाओगी खुद बना के उस सूट ने। और उसके बाद आप आ भी सकते हो यहाँ पे, आप वेलकम है मिलने के लिए। आज पहले ही आ गए हैं फैमिलियाँ, बहुत सारी फैमिलियाँ आने लग गई हैं और हमने इस पर्पज़ से भी बनाया है कि भाई हमसे जो मिलने वाले हैं उनके बहुत कमेंट हो, वो हमसे यहाँ डायरेक्टली मिलने भी आ सकते हैं। सूट तो लेकर जाओगे और मिल के भी जाओगे। तो ये एक हमारा बैठने का उठने का स्टूडियो टाइप ठिकाना, जो कि हमने भाई परमानेंट ठिकाना अपना ये हमने बना दिया है। मिलने की जगह ये हर संडे की होगी, तो ये जगह है वो। और इसका अभी बहुत सारा काम है, अगला व्लॉग में हर चीज़ बारीकी से दिखाऊंगा और बताऊंगा। और कोई आपका कमेंट हो तो जरूर करके कमेंट सारे कमेंट करके जरूर बताइए भाई। और अगले व्लॉग में मैं जरूर बताऊंगी, आपके बहुत सारे कमेंट आ रहे हैं गांव में शोरूम बनाने का कारण क्या है, वो बहुत बड़ा कारण है। हाँ, वो बताऊंगे। और उसमें आप सबका भी फायदा है और हमारा भी है। उसका कारण यो है, मैं जल्दी तै जल्दी बताऊंगी। इसकी सारी मैचिंग जो करी है, इसकी जो कॉम्बिनेशन बिठाया है, वो अभी पूरा खुल के भी नहीं आ गया, गेट के अभी पूरे स्टिकर भी नहीं उतरे हैं। गेट के स्टिकर आ रहे, नीचे उतार दिए, ऊपर आ रहे। मैचिंग बिठाई है, वो सारा कलेक्शन निधि और निधि की मम्मी और पवार फैमिली ने सब ने मिल बैठ के बहुत बारीकी से काम करवाया है बैठ के। हर मतलब पूरी फैमिली का कॉम्बिनेशन इसका में आपने नजर आओगा। अभी आप इधर देख रहे हो, नेक्स्ट व्लॉग में यहाँ पर्दे लगे होंगे। जो फाइनल टच है अभी वो जल्दी जल्दी यहाँ पर्दा होगा भाई, यो भी पर्दा होगा। बहुत ही अच्छा देखने में अरे यो अपना स्टोर रूम है जहाँ कपड़ा गोदाम है, गोदाम, हाँ। उसकी भी तैयारी करेंगे थोड़ी, जैसे हम आपसे वो उसका मैट वहाँ रख रखा है, वो बिछा देंगे। मैट जो दिखा है अभी हमारा वो इसका मैट से रख रखा है हमने। कोई पर्पज जिस दिन ओपनिंग करेंगे तो बाहर अगर डालना होगा तो पहले बाहर डाल लेंगे और उसके बाद इसमें सफाई कंप्लीट करके इसकी और इसमें बहुत अच्छे से डेकोर करेंगे इसमें भी। तो पवार फैमिली की कोशिश यह रहेगी भाई, ऑल कोशिश करेंगे जैसे जैसे हमने इस चीज़ का निधि की मम्मी ने ज्ञान होता रहेगा उस तरीके से। और भाई अपना यो प्यार पवार फैमिली ने बनाए रखियो। गुड नाइट, राम राम। सारा ने शुभ रात्रि, राम राम, जय हिंद, जय भारत, जय हरियाणा। Thank you.